हेलो, जय श्री राम, राधे राधे। आइए सुनते हैं कामता प्रसाद जी की कथा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, जीवन के कलेश ला दूर करे बर गजानन के स्थापना करथन हमन। अउ प्रथम पूजनी देवता, कोई भी पूजा करो, गजानन के पहिली पूजा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर प्रथम पूजनी बन गे गजानन महाराज। दू झन बेटा, एक झन के नाव सदानन, एक झन के नाव गजानन, अउ दोनों झन कैलाश में खेलत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बाल स्वभाव तो, अउ खेलत खेलत लइका लइका में विवाद हो गे। अब विवाद होइस तब गजानन कहि पारिस गा, हाँ, सदानन ला, छे ठन मुड़ी जिमी कांदा पोथी के कहि दिस रे। लइका सुन तो, तोर छे ठन मुड़ी जकना जिमी कांदा पोथी के। उसने कहिस तब सदानन घलो कहि दिस, हाँ, तोरो कोन समान सुंदर हस रे, बड़े जान सोंड़, तीन हाथ के सोंड़, एक, दो, तीन कहिके ओ नाप दे। अब दोनों झगरा होत हे, ओतकी जुवार पार्वती आ गे। अब पार्वती आइस तब कार्तिक महाराज जाके माता ल कहे लगे, माँ, देख ना गजानन मोला कुड़काथे, वो छे ठन मुड़ी जिमी कांदा पोथी के कथे किहिस गा। हाँ, अब वो अपनो कहे हे ना, लेकिन पार्वती घुसिया गे रे, बड़े भाई के बेइज्जती करथस ते, वो जिमी कांदा, ते कोन समान सुंदर हस रे, सूपा असन कान, तीन हाथ के सोंड़, एक, दो, तीन कहि, वहू कहि दिस गा। भाई भाई होत रहिन ते बात अलग हे, लेकिन महतारी कहि दिस ओला, हे नी, कोन समान सुंदर हस तहू हा, हे? बड़े सूपा सही कान, तीन हाथ के सोंड़, हब्बड़ पेट, अइसे कहि दिस नी, तब गजानन रो डारिस, माँ, हमन होत रहेन लइका लइका बात अलग, महतारी छ मोला कुरूप हस कहत हे, त दुनिया मोला का कही, तेकर ले जब तक मैं सुंदर नी बनहूँ नी, तब तक कैलाश में नी आंव किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ निकले लगे गजानन रोते हुए, कैलाश ले दौड़त उतरत हे। त गा, हे नी? मोला ते कुरूप हस कहे हस माँ, अब जब तक सुंदर नी बनहूँ तब तक मैं नी आंव। दौड़े लग गे। हाँ, ये रोवत हे, ई कर रिसही तहाँ नहीं कहत हे। उसन नहीं, कैलाश ले उतर गे, पार्वती रोन लगे, बेटा, हे नी, आ गजानन, अइसने तोला, हाँ, समझाए बर कहि देंव बेटा, झन जा, कथे कहे लगे माँ, जब तक मैं सुंदर नी बनहूँ, कैलाश में आबे नी करंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गजानन सुंदर बनहूँ कहिके यमुना तट में तपस्या में लीन हो गे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? त कते देवता के आराधना करंव? हाँ, तब विष्णु जी के आराधना करे लग गे। ओकरे असन सुंदर बनहूँ तब कैलाश में जाहूँ। श्री तपस्या में लीन हो गे भगवान नारायण, हे नी? हाँ, के स्वरूप में आ गे वो ह गा, त एक झन भक्तिन पहुंचे रहे भगवान नारायण के उही सरोवर में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। यमुना तीर में, अउ देखिस त वो गजानन रहय ते हा, सोंड़ हा, हे नी, सिरा गे हे, सूपा असन कान हे ते ओसक गे हे, पेट ओसक गे, अउ स्वयं नारायण कृष्ण बरोबर दिखत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान मोला प्राप्त हो गे कहिके वो छोकरी अइसे आके प्रणाम करे लगे, प्रभु, बड़े बड़े साधु मन तोर दर्शन नी पाय, जनम जनम मुनि यतन करही, अवंत राम फिर आवत नाही। आज मोर ऊपर दया करे, अउ यमुना तट में मोला दर्शन देहस कहिके, जइसे चरण ला छू के घेरी भेरी पाँव परिस गा, अउ घेरी भेरी पाँव परिस तब छीस तब ओकर तपस्या टूट गे। बट ले आँखी ल उघार के देखथे त आघू म जवान कन्या, ओला देखिस तहान एकर सटर चटक गे गजानन, या, ये कोन छोकरी हे कहे। अउ जइसे ओकर ऊपर मन लगिस हे, हाँ, भगवान के स्वरूप अंतर ध्यान, सड़ंग ले सोंड़ लाम गे, सूपा मुपा सब निकल गे कान वान। ये देखिस ते घबरा गे, उसने देखे ना, यही, यही, एतनी होय दई। अब जब भगई भागिस नी, त तपस्या में बइठे रहय ते कूद दिस गजानन। ये रुक ना कथे, देख, वो छोकरी कथे, आई, आई, ये काय दई? हम भगवान कहत रहेन, ये तलकर हे। अब आघू आघू वो छोकरी भागत हे, अउ नंदिया खड़े खड़े पीछू पीछू ये दौड़त हे। तब ना, अइसे कहत हे, वो अउ भागे गा डर में, नंदिया खड़ में ही हे। ये हनी हे वो पार बइठे हे ते गजानन, रुक ना कहत हे, देख, मन में प्रेम जाग गे ना गजानन के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आघू आघू छोकरी, पाछू पाछू गजानन, आघू म नारद आत रहय वो आकाश मार्ग से, श्रीमन नारायण, नारायण, नारायण। आघू म छोकरी भागत हे गजानन, ये रुक कहत रहय, अउ पाछू म दौड़त हे, ओला देखिस नारद कथे, प्रथम पूजनी देवता बने हे। कइसे? अब एला दुनिया देख डारही ते पेपर आउट हो जाही भगवान। कइसे? शंकर जी के बेइज्जती हो जही। अइसे कहिके नारद ह बीच में उतरिस ओकरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो छोकरी भागत रहय, अउ गजानन दौड़ात हे, तेकर बीच में उतर गे, अउ उतरिस, देखिस गजानन त पाँव परे लगे, "प्रणाम देव ऋषि।" कथे, "कइसे?" "नहीं, नाव पूछे बर हे," कहाथे। कइसे? अइसने नाव पूछबे जी, त उंकर नी पूछ डारथे। कइसे? एकरे सेती ते ह, ओ घर ले भाग के आए, नाम कमाए बर। कइसे? तोर माता कतका रोवत हे तोर बर, तेला जानथस? चल घर, नी तोर पिता ल बताहूं किहिस गा, शिव जी ल बताहूं किहिस नहीं। गजानन हाथ जोड़िस, "महाराज, झन बताबे, नी तो तिलछुल के कोन्हा म कोचक देही मोला।" हे नी? दया कर दे। अइसे किहिस ले, ठीक हे, फेर चल कैलाश। आघू में नारद, पाछू में गजानन चले लग गे। पार्वती देखिस गजानन ल नहीं, तब तो पोटार डारिस, "गजानन, कहाँ गे रहे बेटा, अतका दिन में आत हस, चल तोर बर लड्डू राखे हंव।" ओला लेग गे नारद, कथे, "मैं फोकटू हंव, उंकर शूटिंग होत रहे, तेला बिगाड़े हों ते।" कइसे? ये शिव जी कर चल दिस गा, अउ शिव जी कर गिस नारद हा, हर हर महादेव। ना, आँखी मूंदे, शिव जी कथे, "खुश रहो।" आँखी ला तो उघार, आँख मूंदा कतार के मूंदेच रथस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? आँखी ला मूंदे रथस, कहीं देखथस के नहीं देखस गा? कथे, "काय?" "अरे बेटा सज्ञान हो गे त बर बिहाव नहीं करस, त बड़े टूरा त नहीं करंव कथे, नहीं करे त छोटे कर दे।" आज बन गे त बन गे, नहीं तो उहाँ फिल्म शूटिंग होत रहिस। कइसे? काय? अइसे, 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 अउ अइसे, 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 तहन अइसे, अइसे, अइसे। शिव जी कथे, "त मोर बहू बने के लइक कहाँचो हावे जी छोकरी?" अइसे कथे, "त वो डिपाट ह हमर ददा के, उही ल पूछो, तोर बहू बने के लइक कहाँ छोकरी हे तेला। त पता लगाव, बताव, उद्दे बिहाव करबो।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो नारद चल दिस कहाँ? ब्रह्मा करा। ब्रह्मा लोग लइका बनात हे, नारायण, नारायण। त ब्रह्मा के दू झन बेटी, एक झन के नाम रिद्धि अउ एक झन के नाम सिद्धि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दोनों झन रहय अउ ब्रह्मा कर पहुंचिस नारद, प्रणाम। हाँ, पिताजी कथे, "खुश रहो नारद, कहाँ से आत हो?" कथे, "कैलाश ले आत हों गा।" "का समाचार हे?" तब ब्रह्मा के हाँ, ले चुपे रहा। नहीं खोले सकत हे, त ते का कहत हे? एती गाना बिगड़त हे, तब समझ जाना चाहिए। तहू यार, समस्या के निवारण में समझे आ जाए। नहीं खोलत हे, त बंद करवा दे उनके कल। हव गा, त ते का बजा कहत हे गा? तहू ह बड़ा विचित्र हे, पूरा कार्यक्रम खराबे करे जा। नरेश नायक दुर्गेश ध्रुव के ओर से 21 रुपये द्रव्य दान अर्पण होहे। जय माँ गायत्री गुपचुप सेंटर, राजू साहू 51 रुपया, विजय नायक, हाँ, ऋतिक नायक जी के ओर से 10 रुपये द्रव्य दान, हाँ, सीन कुमारी साहू, लता साहू, गायत्री साहू, अंजलि साहू, तीजिया साहू 100 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। महेश निषाद, मोंटू साहू, धनेश्वर निषाद 31 रुपये द्रव्य दान, नीरज चंद्राकर केशवा से, हाँ, बोला ध्रुव, खट्टी से मनोज यादव, कनु निषाद, संजय देवांगन के ओर से 110 रुपये द्रव्य दान अर्पण। लीलाबाई लखन साहू, शैलेंद्र साहू, कोमल साहू 100 रुपये द्रव्य दान। कुमारी सेजल साहू, तन्मय साहू, चम्मन साहू 101 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। शिवम कछारडीह से 10 रुपये द्रव्य दान अर्पण। मानसरोवर मानस परिवार, ग्राम खट्टी, व्याख्याकार गोवर्धन लाल यादव जी 51 रुपये द्रव्य दान, भुवनेश्वर साहू, तनेश्वर साहू 51 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। गोपाल यादव, पायल यादव, हाँ, परसाडीह से 20 रुपया, खिलेश यादव 20 रुपया पेंड्रा से, वंशिका यादव 20 रुपया, दीप्ति डिगेश्वर, दीपेश बंजारा, कुलेश्वर बंजारा 100 रुपया, रीना नायक, धवल नायक 20 रुपया, हाँ, कीर्ति यादव, हितांश यादव 51 रुपया, आया नायक के ओर से 20 रुपये द्रव्य दान। यासिका निषाद, रागनी निषाद, रोहन निषाद 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। सावित्री यादव, निधि नेहा यादव, महासमुंद, 100 रुपये द्रव्य दान। रूपलाल ध्रुव, दिलीप दास, पवन साहू, तुकाराम, मन्नू साहू, दूजराम साहू, गोवर्धन यादव, साजिद खान 200 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। नारद पहुंचे लगे, ब्रह्मा के दरबार पहुंचे हे। बोल दुर्गा मैया की जय। सुंदर ब्रह्मा जी ल कहे लगे, पिताजी, मैं कैलाश ले आत हूँ अउ शंकर जी के, है नी, बहू बने के लाइक कोन लड़की हे गा बता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त काकर बर ए जी? कथे, बड़े लड़का बर नहीं, छोटे बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। छोटे बर कही त बात ल सुनत रहे कोन? रिद्धि अउ सिद्धि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रिद्धि अउ सिद्धि दोनों झन सुनत हे। अरे का गोठियाथे या पिताजी सन भैया ह कहाथे, है नी? तब कैलाश में, हाँ, लड़का हे बड़े बर ए, छोटे बर ए? कथे नहीं, छोटे बर ए। काकर बर? कथे गजानन गणपति बर कहि दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गजानन गणपति बर किही तब, हाँ, सुने रहे नाम गजानन गणपति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रिद्धि अउ सिद्धि सुन डारिन। तब कहे लग गे, ओकर बहू बने के लाइक कोन हे? तब कहे लग गे नारद, दुनिया के सटका बन के ते खोजत हस, अउ तोर घर में दू झन बहिनी त नी जानत हस जी, शादी के योग्य हो गे हे तेला। अइसे किहिस नहीं, तब तो नारद फट ले, हाँ, जमा दिस बात ल गा, त ते ह शंकर जी के समधी बनबे, जम जही गा किहिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी के समधी बनबे, ठसही नहीं? कथे, वाह नारद, है नी? अरे शिव जी असन समधी मिलही त मोला का हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त काकर बर ए? कथे गजानन गणपति बर। त रिद्धि अउ सिद्धि दोनों झन कहाथे, ते गजानन बर जाबे बहिनी, मैं गणपति बर, अउ एके ठन हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दोनों बहिनी पसंद कर डारे हे, ते गजानन बर जाबे, अउ मैं गणपति बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ठीक बात हे नारद, हमन गोठियात हन। अरे तोर बहिनी मन ल पूछ ले, शादी होही धुन नी होही। तहन ए मन चुप्पे खुसर गे, हमन कहीं नी जानत हन के सही। अब इहाँ चर्चा होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। किसे? तब कहे लग गे बड़े भैया, कहाँ से आत हो? कथे कैलाश ले आत हों बहिनी, अउ तुंहरे मन के राय पूछे बर आए हों। कइसे? तुंहर मन के बर बिहाव करना हे? अइसे किही तब सिद्धि रहय ते चंचल रहय, छोटे हे, फट ले गोठिया दिस गा। हमन तो सुन डारे हन गा, ए गजानन बर जही, मैं गणपति बर कहि दिस गा। नारद के मुंह सुखा गे। कइसे? कथे गजानन बर जही, मैं गणपति, ओते के झन रे दुखही हो किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो रिद्धि सिद्धि कथे, मन मंदिर में हमन बसा डारे हन भैया, है नी? अउ दूसरा ल वरन करबो, दोष लगही, तब हमन दोनों झन एके झन बर जाबो। तुमन भले कहत हो, एके झन जाबो कहि, ओ चलइया चलही त तो तमाशा गोठियात हस। कइसे? कइसनो करके हमन ओकरे बर जाबो। हव, हमन झगरा वगरा नी होन भैया, दया कर देते, है नी, ओ गजानन ल मना देते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ले प्रयास करत हों कि चले लगे गजानन करा, कोन हा? नारद चले आथे। तब हरि बोल दुर्गा मैया की जय। नारद जी आई त गजानन लड्डू खात रहय, खड़े होगे। हाँ, प्रणाम गुरु जी, कथे, हाँ, खुश रहो। तोर बर लड़की मिल गे, अइसे किहिस गा। कहाँ? कथे, है नी, हमरे घरे, हमरे बहिनी, अउ दू झन मिले हे, अउ दोनों झन तोरेच बर आबो कहाथे किहिस गा। गजानन कथे, मैं दूदी झन अब नी करबे त बता जी, तोर ददा ल बता दूं, नंदिया खंडवाला ल किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोरे बहिनी ए, रिद्धि अउ सिद्धि, अउ दोनों झन तोल पसंद करत हे, अउ दोनों झन तोर बर आबो कहाथे, अब कइसे करबे तेल बता। अउ नहीं कबे तब एला कैंसिल करहूं, अउ नंदिया खंडवाला ल बताहूं तोर ददा ला, अउ वो खोजत रही लड़की, हमला का करना हे। गजानन कथे, बताही त तमाशा हे, है नी? ले महाराज, अब वो दोनों झन कहाथे, त ले भाई, दोनों झन ला शादी करूं। एती फिट कर दिस, अउ शिव जी कर पहुंच गे, महाराज, लड़की मिल गे। कइसे? कहाँ? हमर बहिनी ए, हमर ददा सन समधी बनबे जम, है नी? ते पांच मुड़ी वाला, वो ह चार मुड़ी वाला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा चार मुड़िया ए, अउ शिव जी पांच मुड़िया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ दू झन बहू मिले हे। अइसे किही तब तो शिव जी कथे, बड़े बेटा नी करों कथे गा, कथे, एके झन बर दू झन, दूदी झन बहू ल कइसे, त चलइया ह चलही, तोला का करना हे? मियाँ बीबी राजी त क्या करे के काजी? त गजानन हव किही जी, कथे, वो त हव कहि डारे हे। अब वो चलही भी, हमला का करे बर हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त फलदान करे ल कब आहू कथे, ते कभू बला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तय होगे दिन तिथि, है नी? हाँ, शनिचर के तेल, एतवार के माइन, सम्मार के बरात। हाँ। ऐलान होगे इहिंचे, है नी? हाँ, इहिंचे खाव, इहिंचे कमाव, मड़वा के झरत ले कोनो चूल्हा झन जलाव। तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग बिग चक मिक बगा बग। गांव भर के बिड़ही त बांचही हो, बांच गे का? बाजा, कहाँ के बाजा अच्छा हे रे? कथे जाव खट्टी में की। इहाँ हे नहीं बाजा। कइसने वाला हे? लड़ंगा झरंग वाला? बैंड बाजा हे ना? अब बैंड मतलब टेड़गा हो, काला सोज बाजही। बाजा के नाम बैंड हे ते सोज बाजही जी। कइसे? गाड़ा बाजा, डफड़ा, निसान, मोहरी, दमऊ अउ गोला। वो देवता कारज के बाजा हे। ये दइसने रथे मोहरी हा। ये दे, एला देखाए बर धर रथों आजकल। काबर आजकल केसियो निकल गे हे गा। ए नंदा गे हे तेकरे सेती ये दे। ए मोहरी का कहाथे? सोरो रो जाते साठ सोहारी खाहूं कहाथे मोहरी। अतका ल सुन डारिस ओ डफड़ा, ओ डफड़ा लफड़ा करत रे, एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस, उहाँ तोर मौसी दाई रथे, दोकहा जाते साठ सोहारी दे दिही, त डफड़ा लफड़ा करत हो, डफड़ा का कहाथे? जब भे दिही, तब भे खाहूं, जब भे दिही, ओ कहा, अइसे अइसे चढ़ाथे नी डफड़िया, तुंहर गांव इसने पीटत हे। फूट जही ओकर बबा नी बांचे। अतका ल सुन डारिस ओ निसान ह गा, त निसान ह जिलेवा बाजा ए दाई हो। अतकी बड़ कनिहा यहाँ पर निसान ल बांध देबे, ओ रेंगत रथे अइसे। मोला त कष्टुटी हो हे भइया, के कले। 10 किलो के मेलथल जुला हे, काला बरोबर रेंगही। ओ निसान वाला एक अंगुच रेंगही, है नी? हाँ, ओ कथे, "अरे, हमू बाप के बेटन, कोई कमी नहीं है।" त ओ निसान का कहाथे? "गोंज गोंज के खाबोन" कहाथे। तान तान के मारथे नी निसनिया, "गोंज गोंज के खाबोन" कहे। ओतका जोर से मारत ह त पिरात होही नी। चल तो बजनिया लेके चमेटे दे दे, बकला उदर जही ओकर। का जोर से मारबे त नी पिरही, पिराथे। ओ निसान ह रोथे, कइसे कथे? "मर गेंव ददा, मर गेंव ददा," कथे ओ निसान। अब "मर गेंव ददा" कही तेला चुप करही ओ निसनिया। एक हाथ के चमेटा ल छोड़ दिही अउ कोहनी ल मढ़ा दिही। अउ कइसे कही? "चुप चुप, चुप चुप," कथे, "दोकहा मार तो डारे हस, अउ काला चुप करा।" अतका ल सुन डारिस ओ टिमटिमी, दमऊ गा, अब्बड़ डिंगरा, ओला बजाने वाला तक डिंगरा। ओमन सुनता होथे, "कतका बाजा लगे हे?" अइसे कहे। एती नी देखस ओ? है नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतका ल सुन डारिस ओ टिमटिमी, है नी? अब्बड़ डिंगरा हे, बजाने वाला तक डिंगरा। टोपी लगही, चश्मा पान दबही, टाई कसही, बेल्ट लगही, जूता मोजा, पचहत्था जवान बांधे, कतका बड़, अतकी बड़। ओ कहत रथे कइसे? लुरु बुटु, लुरु बुटु, ओ शुरू कर रथे दमऊ वाला। अतका ल सुन डारिस ए गोला ह गा, त ए गोला सियनहा हे, ए गोला कथे, देखो जी, राजा घर के बाजा हे भइया, गड़बड़ नी करना हे। त ए गोला का कहाथे? अइसन झन कर, अइसन झन, ए कहाथे, अइसन झन करो, नी संगीत बिगड़ जाय। तब तो पिछोरी धोती पहिरा दी, तेल चघनी मौर अउ सुंदर तेल हरदी चढ़ाथे गजानन। तब, है नी? तेल हरदी चढ़ाथे। माता मान अछरा दे, धरम अछरा, मान लो ये दूल्हा हे। मोर थोरे बनही वो दाढ़ी मेछा वाला। एमन नेवतहा रे कोन जनी, जनगणना म नाम नइ हे एकर। अब कैलाश में कई प्रकार के आदमी आए, है नी? मैं कथा पढ़े आंव, कोई धर्म काम होथे त पूजा नी होथे? कइसे? गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि मंगलम बुधस्य गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति करा भवंतु। 101 रुपया नवग्रह देवतम समर्पयामि। स्थान देवता तोरन मातृका, अइसे तइसे करके 400-500 समर्पयामि। कई झन बाम्हन देवता बर घुसिया जथे, ला झन बला हुआ अब्बड़ चढ़ाथे कहे। तोर ददा के लागत हे भगवान फोकट ही। सगा आथे तेकर बर कइसे व्यवस्था करथस? रोटी पीठा रांधथस, लुगरा कपड़ा अंते तंते होगे त ओती जाथस। कई प्रकार के सगा हे ने भाई दुनिया में। कइसे? वो सगा ल कमजोर हे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त दान के महत्व हे बाबा, है नी? भगवान में समर्पण करबे त दान से लक्ष्मी प्रसन्न होथे बेटा। भगवान के चरण कमल अर्पण करत हस रे, जा तोर घर में मोर हमेशा निवास रही। ये दान के महत्व हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर, चलो चलो जल्दी बरात जाबो। धोती, बंगाली, शेरवानी, अइसे वाला मुंह, अइसे पानी वानी पिए बर टारबे नी दाई, अब्बड़ सुंदर हे, देखे न, देखे न। दूल्हा ल देखे बर तरसना चाहिए, अइसे वाला मउर बांधो। आजकल कहाँ पाबे, न धोती पहिरे, न बंगाली, न अइसे वाला मउर, नहीं त कइसे सफारी सूट बड़वा बड़वा, अउ खोसरा लगा दिही, अउ राखी अतके बड़ मउर यहाँ कनपट में हाथ दे, त कइसे मउर सोंपबे? अइसे बंधाही सोंपत बनही, झपिया के लुगरा, अउ हाथ दे में हे तेला, झपिया के लुगरा, कनपट ला, त मार खाए बर दूल्हा बनत हे सजरहा, अइसे वाला मउर बांधो, वो तो गाना बने हे वो। तब